बर लइका खातिर करे हे उपवास। जुग जुग जिए मोर लइका, अइसे हे विश्वास। महतारी मन के सदा सजे रहय सिंगार, जम्मो झन बर सुग्घर हो कमरछठ के तिहार। जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। तो आज के पूरा वीडियो ला मैं अपन माँ ऊपर बनाए हवं। माँ ह काबर कि कमरछठ के उपास रिहिस हवय, अउ वो ह भाजी तोड़े बर बारी गे रिहिस हे, अउ ये वीडियो ला शूट मोर बहिनी करे हेबे, अउ मोर भाई भी कुछ कुछ वीडियो ला शूट करे हे। मैं ये वीडियो में नइ हव, काबर कि मैं ह अपन काम में गे रहे हवं। अउ मोर माँ सात प्रकार के भाजी तोड़ के लाए रिहिस हे, जेकर क्वांटिटी बहुत कम रिहिस हवय। ओकर बाद मोर माँ ह भाजी अउ पसर चावल दोनों ला एक साथ बनाइस हवय। ओकर बाद ओ ह थाली तैयार करिस हवय पूजा करे बर। ओ ह ओमा अपन पूजा के पूरा सामग्री ला रख ले रिहिस हे। हमर घर गिल्ली डंडा अउ जो भी कुछ बनाथे पूजा वूजा के, वो सब चीज नइ बनाए रिहिस हवय। मैं ह वीडियो ला फास्ट कर दे हवं, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा रिहिस हवय। मोर माँ के थाली तैयार हो गे, ओकर बाद में वो ह चल दिस पूजा करे बर पास के ही मोहल्ला में। आसपास के जतना भी माता रिहिस हवय, ओमन ह सब एके जगह सकला गे रिहिस हवय, अउ ओ जगह कथा वथा सुनिस हे, हल षष्ठी माता के पूजा करिस हवय। फिर मोर माँ ह हल षष्ठी माता के आरती पूजा करके घर वापस आ गे। घर आए के बाद में मोर माँ ह पशु पक्षी मन बर प्रसाद निकालिस हवय, ओकर बाद में अपनो प्रसाद खाइस हवय। अउ वीडियो कइसे लागिस हवय, मोला कमेंट करके जरूर बताओ। लाइक, कमेंट, सब्सक्राइब और शेयर करे बर झन भुलाहू।